वाइस साहब प्रालो खबर सिलसिलो जारी आहे। खबर शेयर कंदासीं प्राले का। प्रालो में सिंध जो अॻूणो वॾो वज़ीर सैयद काइम अली शाह जिलानी सिंध जे मशहूर दरगाह हज़रत मखदूम मोहम्मद इस्माइल रहमतुल्लाह दरगाह ते हाज़िरी भरी ऐं गुलनि जी चादर चाढ़े दुआ घुरी वयूं। उन मौक़े ते दरगाह जे गादी नशीन पीर मखदूम नदीम अहमद हाशमी साहब ऐं सैयद काइम अली शाह सिंध जे सकाफ़ती सुखड़ी अजरक उॾाए वियो ऐं यादगार शिडियूं पिणु पेश कयूं वयूं। मुलाक़ात दौरान प्राले जे टाउन कमेटीअ जे मुख़्तलिफ़ मसइलनि ते पिणु ॻाल्हि ॿोल कई वयूं, जॾहिं त मुख़्तसिस मुसाफ़िर खाने ऐं लाइब्रेरीअ जे क़याम लाइ दरख़्वास्तूं पिणु पेश कई वयूं। उन मौक़े ते सियासी समाजी अॻवान ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे रहबर पीपल्स पार्टीअ जे मुख़्तलिफ़ यूनियन काउंसिल जा चेयरमैन वाइस चेयरमैन ऐं पीपी अॻवान पिणु गॾु हुया। दरगाह ते चादर चाढ़े खां पोइ पाकिस्तान जे सलामती जे लाइ ख़ुसूसी पिणु दुआऊं घुरी वयूं ऐं उन मौक़े खां पोइ साणसि महिमान जेका आयल हुया उनखे सिंध जी सुखड़ी अजरक पिणु उॾाया विया ऐं साईं जे सिंध जे वॾे वज़ीर अॻूणो वॾो वज़ीर सैयद काइम अली शाह खे यादगार शील्ड पिणु पेश कई वई। उन मौक़े ते शहरी तोड़ी आसपास जा इलाइक़ा घणी अंग में पिणु शरीक थिया। वाइस साहब